ॐ श्री अच्युताष्टकं स्तोत्रम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रामिणे जानकी जानये। वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवार्जितः श्रीनिधे। अच्युतानन्द हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षकः। राक्षसः शोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यतारकारण। लक्ष्मणो नान्वितो वानरैसेतितो गस्य सम्पूजितो राघवः पातु माम्। धेनुकारिष्टकानिष्टकृद्वेषिहा केशिहा कंसरुद्वंशिकावादक। पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा। विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृडम्बोधवत् प्रोल्लसद्विग्रहं। वन्ययामालशोभितोरस्थल लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे। कुञ्चितैः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयो। हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जलं श्यामलन्तं भजे। अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्ययं पुरुषः सस्पृहम्। वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम्। इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं श्री अच्युताष्टकस्तोत्रम्। श्रीकृष्णार्पणमस्तु।